तो का हाल बा भाई लोग, का तू लोग जाना तारा कि स्पीकर ब्लैक कलर के ही काहे रहेला? का तू लोगन के पता बा कि टैटू कभी काहे नहीं मिटेला? का तू लोग जाना तारा कि एप्पल के फोन में एसडी कार्ड डाले के ऑप्शन देवेला काहे नहीं? आज के वीडियो में कुछ ऐसा फैक्ट जानबा कि तू लोगन के मुंह से निकले वाह क्या फैक्ट है। तो चलो वीडियो के स्टार्ट कर जाओ। का तू लोग जाना तारा कि स्पीकर काला ही काहे होखेला? भाई लोग आप लोगन तो जानते ही होई बाकी स्पीकर बहुत ही हेवली यूज होखेला। हम लोग एकरा के बहुत जगह लेके जाले जेकरा से गंदे हो जा। ब्लैक कलर एक तरह से गंदे के छुपावे खातिर रहेला जेकरा वजह से ब्लैक कलर के उपयोग होखेला। और ब्लैक कलर में एक प्रीमियम फील भी आवेला। और अगर कंपनी एकरा के अलग से कोई और पेंट करे तो ओकर खर्चा बढ़ जाए। यही खातिर ज्यादातर कंपनी स्पीकर के ब्लैक ही बनावेला। का तू लोग जाना तारा कि टैटू कभी काहे नहीं मिटेला? भाई लोग आजकल टैटू एक ट्रेंड सा बन गया। कोई अपन प्यार खातिर तो कोई अपना खातिर तो कोई अपन शौक खातिर टैटू बनवावला। लेकिन आप लोगन जाना तारा कि टैटू आखिर कब हो काहे नहीं मिटेला? तो चला जानल जाओ। दरअसल भाई लोग टैटू बनवावे में स्याही से भरी बहुत छोटी छोटी सुइयाओं के उपयोग कइल जाला। इस सुइया हम लोगन के त्वचा के सबसे ऊपरी परत एपिडर्मिस के भेज कर ओकरा नीचे मौजूद डर्मिस तक पहुंच जाला जेकरा से हम लोगन के त्वचा के काफी नुकसान पहुंचेला। और हम लोगन के शरीर में जहां भी नुकसान होखेला वहां से रहते धीर करने का पहुंच जाला जेकरा के माइक्रोफेज कहल जाला। ई माइक्रोफेज स्याही के निगल के ओकरा के साफ करे के कोशिश करेला। काहे कि एकरा खातिर स्याही एक बारीकी पदार्थ होखेला। ई सेल्स काफी सूक्ष्म होखे के कारण कुछ ही स्याही के सोख पावेला, कुछ स्याही बच जाला। और ये बचल स्याही त्वचा के डर्मिस में मौजूद माइक्रोब्लास्ट के द्वारा सोख लेवल जाला। और ये दोनों सेल्स हाइब्रोब्लास्ट और माइक्रोफेज दोनों ही डर्मिस में सोखेले। लेकिन सबसे ऊपरी परत एपिडर्मिस द्वारा सोखी हुई स्याही मिट जाला। खास के एपिडर्मिस के सेल्स नियमित रूप से बदलत रहेला लेकिन डर्मिस के अंदर मौजूद माइक्रोफेज लंबे समय तक जबरदस्त रहेला। और यदि यह सेल्स मर जाला तो ओकरा स्थान पर नया सेल्स आ जाला और ओकरा के निकल जाला जेकरा से टैटू कभी मिटेला नहीं। आईफोन में एसडी कार्ड काहे नहीं लगेला? भाई लोग एकरा पीछे बहुत बड़ा कारण है कि एप्पल कंपनी अपने फोन में एसडी कार्ड डाले के ऑप्शन नहीं देवेला। दरअसल पहली बात तो ये एप्पल कंपनी अपने नाम और मोबाइल के परफॉर्मेंस के लिए मार्केट में जानल जाला। ऐसे में अगर एप्पल फोन में मेमोरी कार्ड डाले लगभग तो कई लोग मार्केट से सस्ते मेमोरी कार्ड लेके फोन में यूज करे लगी जेकरा से मोबाइल के परफॉर्मेंस स्लो हो जाए या मार्केट में कंपनी के नाम खराब हो जाए। यही खातिर एप्पल कंपनी अपने मोबाइल में मेमोरी कार्ड डाले के ऑप्शन नहीं देवेला। एकरा वजह से मोबाइल के स्टोरेज बहुत ज्यादा देवेला। तो बस भाई लोग आज की वीडियो यहीं खत्म करता नहीं। आई होप कि यार तो लोग समझ गए होगा कि टैटू कभी काहे नहीं मिटेला। अगर मन में कोई डाउट है तो कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो को लाइक नहीं करता लाइक कर दो, चैनल को भी सब्सक्राइब कर दो। फिर से मिल जाएगा नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।